हेलो फूफू, सुंदर ला राखी बांधे बर आ गे हूँ। 12 साल बाद मिलहूँ ओकर ले। मैं पहुँच गे हूँ, आवत हूँ। मैं सुंदर ला भेजत हूँ ले बर तोला। अरे, ते चिंता मत कर, मैं आ जाहूँ। ले आ जाबे, हाँ, ले ठीक हे। हाँ, घर ला देखे बचपन में हे। हाँ, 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 ले ठीक हे बेटी ना, हाँ। अबे हमू मन चलन का जम्मू कश्मीर? काबर बे? अभी जमीन ले लेबो ना। हाँ बे। अबे मस्त 50-60 एकड़ ले लेथन। फार्म हाउस बनाबो भाई। एक नंबर। अबे, अबे, अबे देख तो। अभी नवा आए बे। चल तो। चल तो, कोन हे पता कर तो। कहाँ मैडम, कहाँ चले अकेला अकेला? का होगे भैया? का दिक्कत हे तुमन ला? अभी भैया बोल दिस बे तोला। तोला किहिस बे? अबे तोला बोलिस हे, तोला पूछो ओकर से। कोन ला बोले हस? तुम दोनों ला। ये तो भाई खाड़ बेइज्जती कर दिस। सुंदर भाई, ओ दे, कोई लड़की ला छेड़त हे। छोड़ ना यार, हमला का करना, हमर बहिनी थोड़ी ना। नंबर मिली का वो? भाई, ये फेर काबर फोन करत हे वो? काय होगे बेटी? हेलो फूफू, ते जल्दी आ ना, दो झन लड़का मोला बहुत परेशान करत हे। रुक, मैं आत हूँ। अबे देख बे, तोर भाई कैसे पकड़ी ओकर हाथ ला आँख बंद करके। पकड़। कैसे हार्ड लगत हे बे ओकर हाथ हरे? हैं? अबे एकर कैसे हाथ हे बे, एकदम लोहा टाइप बे। अबे एकदम हार्ड हे बे, एकर हाथ हे बे, एकदम कड़ा कड़ा हे। कैसे रे? मोर भतीजी ल छेड़बे? हे, फूफू ते हस ओ? हैं? मैं नहीं जानत रे, तोर भतीजी हरे वा। हाँ। सही में नहीं जानत रे। गांव के कई लड़की मन आथे, ते मन ला छेड़हू रे। मैं नहीं छेड़ा फूफू, वही हरे। आज के बाद कोई लड़की छेड़े, इतना मरई मारहूँ ना रे। आज के बाद कोनो ल नहीं छेड़ों मैं, अपन डौकी ल भी नहीं छेड़ों मैं, और लड़की दूर के बात, और लड़का मन ला भी नहीं छेड़ों मैं। छोड़ दे फूफू, कसम से फूफू, कसम से। तेहा कैसे शहर में पढ़त हस, इतना दिमाग नहीं है तोर कना कि 112 ल फोन कर देव, पुलिस ला फोन कर देव या कोई और फोन कर देव? दू झापड़ मारते हमला ना, कनपट्टी ना, तुरंत भक्ति नहीं करा ले। ए, डर डर के कभी मत रहो, समझे ना? आजाद हो गए भारत ह। आज के बाद अगर काकरो डरे ना, तो बताहूँ तोला। है, थोड़ा डेरिंग दिखाए के, समझे ना? चलो, उठ, मोला राखी बांध दे, रक्षाबंधन है ना काली। सुंदर कहाँ है? एल भेजे रहे हो तो ले बता। अरे सुंदर, कहाँ हस रे? दिन भर घूमत रहथस एती ओती, जल्दी आए करा। कहाँ के फूफू? कहाँ घूमत रहथस दिन भर? अरे वही ढान तो बैठे रहे हो, जहाँ जाथों मैं। फूफू, एमन तो बैठ के तमाशा देखत रहिस हे। हमन नहीं जानत रहेन फूफू, हमर बहिनी हे कहिके। हाँ, दूसरा के हरे कहिके हमन कुछू नहीं करेन। हाँ फूफू, हाँ। त दूसरा बहिनी रही त कोई छेड़ी त। दे, दे। ये फर्ज हरे बेटा तुम्हार, अइसन झन कार्य करो। कोई एकदम तकलीफ में रहथे या कुछ होत रहथे, परेशानी में रहथे ना, त मदद करे के, चाहे वो दूसर भी क्यों ना हो। 73 साल हो गए देश आजाद होए, लेकिन बहिनी बेटी मन आज तक आजाद होए हे का? हैं? जब देखो रोड में कोई छेड़त हे, करत हे, जब तक तुमन असन मन नहीं बचाहू, तब तक यही चलते रही, समझे ना? हमर देश आजाद हो गए तो वो मन ला भी आजादी चाहिए। हैं? लड़की एकर मतलब का आजाद नहीं हो मन ह का? हैं? तब मदद करे करो बेटा, तुमन एक झन के मदद करही, दूसरा करही, तीसरा करही, ऐसे करके 100 आदमी हो जाही, मन भगाही इसने, समझे हो? चल फूफू, कोन हे? चल, वो मन ल मारू मैं। चल। हो गए बेटा, हो गए। मतलब मैं पीट डरे। अरे क्योंकि मना कर। मैं तो बोले रहे हो यार, चल बे, चले बर, भाई नहीं कहिस। नहीं कहे। चलो रहा। वो दे बैठे हे। अबे, तोला बहुत मारिस फूफू, सुने हों मैं। चल बे, नहीं मारिस हे। वाह, साले झूठ मत बोल। नहीं मारे भाई। हाँ, पूरा टूरा मन बताइस मोला। फूफू नहीं रहितिस, अतना मारते ओला, अतना मारते, पूछे मत ते, ते का जानत? पहली बार लड़की छेड़े, बहुत मार खाए साले, तोरो कारण तो छेड़े हों मैं। चल बे साले। अबे कहाँ जाथस बे? कहाँ भागथस बे? आ ना बे फट्टो। हे फूफू, फेर का होगे फूफू? साले, ते मोर बहिनी ल छेड़बे बे? हैं? का मैं एक टूरी ल छेड़ देंव, तुमन पूरा खानदान लेके आ जाथव यार, अब्बड़ तुम। अरे हो गया, हो गया, छोड़ो ना यार, अब्बड़ मारथे यार तुमन। हो गया ना, मार डारे हों मैं, कतिक मारबे बेचारा ला। आज के बाद मत छेड़बे बेटा कोई ला। आज के बाद कोनो ल नी छेड़ंव फूफू, सब ला बहिनी मानहूँ मैं। हाँ। अउ सब ला बचाहूँ। अरे शाबाश बेटा, शाबाश। ठीक है। हाँ। चलो, चलो, घर जाथन बाकी। हाँ, सबो झन ला जय जोहार। तो आप सबो झन ला 15 अगस्त और रक्षाबंधन के हार्दिक शुभकामनाएं। तो ये वीडियो अगर अच्छा लगिस होही तो एला शेयर कर देव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।